राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै, अर काकी ताइयां नै, अर मेरी बहू बेटियां नै, अर बेटा पोता नै, अर म्हारा यूट्यूब पर देखण आळा सब दर्शकां नै। अर एक बहुत बढ़िया बात बताऊंगी जीजी, ज्ञान की। न्यू कह्या करैं ना, अक बेटो कुपात्र अर सुपात्र अर सपूत, तीन ढाळ का होवै सै। इसमें म्हारै तीन ढाळ की बहू भी आगी, इसमें म्हारै तीन ढाळ की बेटी भी आगी। तो एक बहुत ज्ञान की बात सै जीजी, अर सुणियो। एक बूढ़ा कै जीजी तीन बेटा था, तीन बेटा था अर तीन आगी बहू। तो जीजी एक थो तो कुपात्र, अर एक थो सपूत, अर एक थो के कह्या करैं पूत। एक पूत, एक कपूत अर एक सपूत। सपूत, हाँ। तो जीजी न्यू कह्या करैं, अक कपूत हो सै ना, वो तो बाप की जुआ, सुल्फा, दारू, सब क्यां में, वो पी पी के सब क्यां में बर्बाद कर दियो। हाँ। अर जीजी वो पूत हो सै ना, पूत इसा हो सै कि जो बाप की प्रॉपर्टी सै, कोई धन दौलत सै, वो जीजी बधावै तो आज कोन्या। न्यू की न्यू राख, न्यू सै, न्यू की न्यू राख दे सै। अर सुपात्र वो हो सै, अक जो बाप की प्रॉपर्टी सै ना, उसनै डबल तबल चौबल कर दे ना, वो बेटो सबतै सुपात्र हो सै। माँ बाप की सेवा करैगो, माँ बाप के कह्या तै चालैगो, तो वो जीजी सुपात्र हो सै। तो न्यू जीजी, एक बार वो बूढ़ो न्यू बोल्यो, वो तीन्यू बहू बुला ली, बहुआं नै बचा सै तो वो। हाँ। अक भाई, कुण सी बहू मेरै इसी लायक सै जो घर नै संभाल लेगी? हाँ। तो जीजी उसनै अपणी तीन्यू बहू बुलाई, आगी तीन्यू, बोली, हाँ बाबू। बोली, बेटी, मेरी होली सै उम्र। हाँ। अर मैं न्यू सोचूं सूं, मैं 2-4 साल तीरथ कर आऊं, मैं जाऊंगा बाहर तीरथ करण। हाँ। भाई, 2 साल में आऊं, साल में आऊं, 4 साल में आऊं, तो मैं तमनै एक काम दे के जाऊंगा। हाँ। अर वो काम मैं आऊं ना, जब मन्नै न्यू को न्यू चाहिए, न्यू को न्यू चाहिए कि तम ध्यान उस काम को के करोगी। हाँ। तो जीजी, वे आगी तीन्यू बहू, तो उननै न्यू सोची, बाबू बेरा ना तमनै के धन दौलत दे के जागो। हाँ। जीजी, वो बूढ़ा नै तो तीन मुट्ठी गेहूं। हाँ। पहली तो एक मुट्ठी गेहूं बड्डी बहू ताईं दिया। न्यू बोली, ले बेटी, ये गेहूं सैं एक मुट्ठी, अर मैं 4 साल में आऊं, 3 साल में आऊं, तो मन्नै मेरा न्यू देणा सै ये बात। न्यू का न्यू दे दी। हाँ। जीजी, उन तो सोची, ये बता, मैं तो न्यू सोची कि मैं देगो, हाँ। अर गेहूं ही दाणा दिया सै। हाँ। हाँ। जीजी, फेर बिचली ताईं बाबा एक मुट्ठी गेहूं दे दिया। बोली, ठीक सै बाबू। हाँ। फेर वा तीसरी ताईं दे दी एक मुट्ठी गेहूं। बोली, बेटी, देख ल्यो, इब तमनै इन गेहूं को के करणू सै, हाँ। अर के करोगी, वो थारी मर्जी। तो जीजी, वो चल्यो गयो बूढ़ो न्यू कह के, बड्डी बहू तो जी ठै बगाई वा दाणा। मैं के करूंगी दाणा को, एक मुट्ठी दाणा दे गए। अर बीच आळी नै जीजी बांध के वा गेहूं क्यां में अर धर दिया, बूढ़ो आवैगो जब पकड़ा दी। हाँ, न्यू पकड़ा दी। हाँ। अर जीजी छोटी बहू नै न्यू विचार लायो, अक भाई बाबू ये एक मुट्ठी गेहूं दे के गयो सै, हाँ। तो इनको के करणा चाहिए? वा इतनी ज्ञानण, उसनै हिसाब लायो। अक भाई इन गेहूं के करणू सै? जीजी, घर के पाछै उनका खेत पड़ा था। हाँ, उसनै वा एक मुट्ठी गेहूं बो दिया। हाँ। गेहूं को टेम आ रह्यो था। अर जीजी ले रोज तीसरा चौथा दिन उन्नै पाणी दे दे। हाँ। वह गेहूं जीजी पक के नै अर आच्छा हो गया। वह एक मुट्ठी गेहूं का जीजी एक कट्टो गेहूं हो गया। हाँ। वो एक कट्टो गेहूं भर के उसनै धर दिया। आगला सीजन में फेर वो एक कट्टो बो दियो। हाँ। फिर एक कट्टो तो एक किल्ला में बू गयो। हाँ, हाँ। वो एक किल्ला का गेहूं जीजी उसमें हो गया 40-50 कट्टा। हाँ। वह कट्टा भी धर दिया। हाँ। अर जीजी फेर आगला सीजन में फेर गेहूं बो दिया। न्यू कर कर जीजी उस बहू नै तो 100 मण गेहूं कर दिया। अर गोदाम ठाडो भर दियो कट्टा को। अक ले बाबू आवैगो जब दिखा दिए। दिखा दिए। जीजी वो बूढ़ो आयो 4 साल में, 4 साल में आयो तो आके नै अर बोल्यो, ए बेटी आइयो उरै। आगी चारूं तीनूं। बोले, बड्डी बुलाई, बोली, ले बेटी, वे गेहूं कित सैं? हाँ। बोली, बाबू, मन्नै तो बगा दिया, मैं के करूँ थी उन गेहूं का? हाँ, एक मुट्ठी का। हाँ। तो फेर वा बिचली बुलाई, बिचली नै वा पोटली ल्या के दे दी, वा एक मुट्ठी। बोली, ले बाबू। बोले, ठीक सै, जा तू भी। छोटी बुलाई, बोली, बेटी, वा गेहूं? न्यू बोली, चाल बाबू, खड़े हो। हाँ। जीजी उसनै वो गोदाम में ले गयो, तो गोदाम में देखा तो वो एक मुट्ठी गेहूं को गोदाम ठाडो भर्यो। हाँ। खाडो भर्यो तो जी, वो तो बुड्ढो तो देख के राजी हो गयो। हाँ। अक हाँ, घर चलावण की अर घर की ताळी या जिम्मेवारी इस बहू की सै। तो जी यूं बुड्ढा ने सारी जिम्मेवारी उस बहू ताईं दे दी। पर बड्डी बहू रै बोली, क्यों, हम के घर में कोन्या, म्हारे ताईं ना दई ताळी? हाँ। जिन्ने ने थारे ताईं दे के गए थे, उन गेहूं को के कर्यो तमने? हाँ। अर इसने एक मुट्ठी गेहूं तै अर गोदाम ठाडो भर दियो। हाँ। तो न्यू बोल्यो, अक कुपात्र बेटी भी हो सै, कुपात्र बहू भी हो सै। हैं? तो सुपात्र में अर कुपात्र में यो काम सै। हाँ। हैं, बड्डी बहू ने बोल्यो, तू तो सै कुपात्र। हाँ। अक मैं दे के गयो तो वो तन्ने बगाए दिया। हैं? बिचली सै सपूत। हाँ। अक दे के गयो तो बधाया कोन्या अर बगाया कोन्या, वो न्यू की न्यू तो धरी रही। हाँ। अर बोल्यो, भाई, सुपात्र सै छोटी बहू। हाँ। अक देख, एक मुट्ठी गेहूं का अर कै गुणा उसने गेहूं कर दिया, हैं? तो या कहाणी थी जी, सुपात्र बहू, उस ताईं सब किमे सौंप दिया। बोले, बहू हो तो भाई इसी हो खानदान की। तो या कहाणी थी जी, इसमें के सीखण ने मिले सै अर के देखण ने, सीखियो भाई, क्यों कुपात्र बणो, हाँ। अपणा सपूता बण जाओ भाई, सपुत्र नहीं बणो, हाँ। तो अपणा सपूत तो बण जा। अक अपणा माँ बाप की प्रॉपर्टी बधा नहीं सको तो न्यू की न्यू तो राख सके। सही बात। हाँ, तम मन फायदा। हाँ। तो जी, या कहाणी थी, बोल जय सिया राम। जय सिया राम।